दूसरा फोन मैं लगाया सतीश जैन जी ला, जेन मोर प्रतिभा ला देख के मोला अवसर दिस। मैं केहेंव, आप मोला नहीं चिन्हते हो, मोर प्रतिभा ला नहीं चिन्हते हो, तो शायद ये सिनेमा में, लाइन में मैं नहीं आतेंव, काम नहीं करतेंव, तो एमा आपके भी हिस्सा है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो एक बहुत बड़े मुद्दा में आज हमन दोनों झन बातचीत करने वाला हन। एक अनुज शर्मा के कल एक कार्यक्रम रहिस भैया, ओमे हम देखेन एक बयान वो अच्छा दिस हवे, सतीश जैन के तारीफ करिस हे, लेकिन ओखर से पहले फेसबुक में एक पोस्टर वायरल होवत रहिस हवे, जेमे ये देख के लगत हे दोनों विरोधाभास। एखर बारे में बात बिल्कुल, बिल्कुल। अभी 10, 12, 15 दिन शायद हो गए, एक पोस्टर फेसबुक में आ रहिस हे, वो सिर्फ फेसबुक नहीं, सोशल मीडिया के तमाम प्लेटफॉर्म में देखे हैं कि भाई वो ये कहाथे कि जो भी निर्देशक के में वो काम करे है, डेब्यू, मतलब जो निर्देशक ला मौका दे, मौका दे। वो हिट हो गए। ते में बहुत ज्यादा एकर विरोध, मतलब लोगन सोचिस कि भाई ऐसा हो सकता है, तर्क दिस कि भाई हीरो थोड़ी डायरेक्टर बनाएगा, डायरेक्टर हीरो बनाता है। बिल्कुल। भाई पहला फिल्म में तो आप ला सतीश जैन ह लीस ना, मोर छइयां भुइयां 1 में ले रहिस ना, तो आप बने हो। हालांकि ये बात ला आप मानत भी हो। कल प्रेस क्लब में लक्ष्मण मस्तुरिया जी के जयंती मनाई गइस हे, ओमे दोनों शामिल हो रहिस हे, सतीश जैन भी रहिस हे, हालांकि सतीश जैन पहले चल दिस हे। ओमे अनुज जी बोलथे कि जब मोला पद्मश्री मिलिस, मैं तीन झन ला फोन लगाए हूँ, पहले मनु नायक जी ला बात करे हूँ, मैं लक्ष्मण मस्तुरिया जी ला फोन, सतीश जैन ला फोन करे हूँ, काबर भी ओकरो आपके भी हिस्सा है, आपके भी योगदान है एमे, काबर के आप मन मोला अगर फिल्म में, सिनेमा में मौका नहीं देते हो तो मोला अवार्ड नहीं मिलतिस। जब आप अतना साफगोइता से सार्वजनिक मंच में सब चीज ला बोलत हो, फिर आप मन पाम्पलेट कार बंटवा? हाँ, ये मानते हो कि यदि आप मन पाम्पलेट नहीं बंटवाए हो, बाय the way, तो आप ला आपत्ति जताना रहिस हे। बिल्कुल। आप ला ये बोलना रहिस, भाई, जो पाम्पलेट वायरल हो रहा है, वो मेरी तरफ से नहीं है। आपकी मौन स्वीकृति ये बात साबित करती है, आपकी मौन स्वीकृति इस बात को साबित करती है कि पाम्पलेट आपने बंटाया। बिल्कुल। तो मेरा कहना ये कि एक चीजें होनी चाहिए, साफ सुथरी होनी चाहिए, दोनों विरोधाभास ना हो। अगर आप नहीं मानते उनको, आपको लगता है कि सतीश जैन ने आपको नहीं बनाया है, तो बोल दो कि नहीं बनाया है। फिर आप फिर बोलते हो कि बनाया है, फिर आप पोस्टर भी भेजते हो, ये चीजें नहीं होनी चाहिए मेरे ख्याल से। अच्छा, यहाँ हमन ये भी देखबो कि सतीश जैन खुद अमलेश नागेश ला लेके आइस हवे, तो कल के डेट में का अमलेश नागेश भी अगर ऐसे टाइप के बात बोलही तो? वही तो बात है ना, नो डाउट। चलो, अमलेश तो एक हिसाब से यूट्यूबर स्टार रहिस हे, ठीक है, बड़े पर्दा के में स्टार बोला सतीश जैन बनाए। अनुज शर्मा का रहिस हे, वो तो सेलर, कुछ बेचे ना वो तो। बिल्कुल। कई जगह बोले भी है वो बात ला कि कुछ सामान वामान बेचत रहिस हे, वो सेल्समैन रहिस हे। अब सेल्समैन से ला के आप ला वो फिल्म में लेके आप एक ऊंचाई दिस हे, अब अतना बड़े आप ला, आप प्रसिद्धि मिलिस हे आप ला, तो आप कैसे टाइप के बात ला बोलते हो, मोला मैं समझ नहीं पाऊँ कि एक सच्चाई का है। एकर पक्ष हमेशा अनुज जी ला साफ साफ रखना चाहिए। यदि वो पॉम्पलेट, जैसे पॉम्पलेट आप ला दिखत होही, स्क्रीन में देखो आप मन, एक फिर पॉम्पलेट आप ला आपत्ति जताना रहिस हे, फिर आप ये वीडियो भी देखो। बिल्कुल, यहाँ हम बात ये भी करबो भैया, काबर कि दीपक साहू भी लगातार जोन हे सतीश जैन जी ओला लेवत हे फिल्म में, और लगातार ओखर मतलब फिल्म के अभी बातचीत होवत हे, तारीफ भी होवत हे। तो यहाँ एक मतलब देखे जाए तो एक लिस्ट तैयार होवत हे, पहला नाम हो गए अनुज शर्मा, दूसरा नाम हो गए अमलेश नागेश, और तीसरा नाम जो है दीपक साहू। बिल्कुल, नहीं, ये बात सही है कि अमलेश नागेश ला सोलो लीड जो है सतीश जैन जी ह लॉन्च करिस हे। हालांकि ओकर से पहले एक दो फिल्म आप मन देखे हो, महुआ झरे वाला कुछ गाना रहिस हे, शायद बेनाम बादशाह में रहिस हे, है ना। फिर ये एक और कोई पिक्चर रहिस हे, डार्लिंग प्यार झुकता नहीं 1, उसमें वो मन के दोस्त रहिस हे। तो प्रणव झा तो ओला खोज के लाए रहिस हे, लेकिन एक जो लॉन्चिंग है, भव्य लॉन्चिंग, ओला सतीश जैन करे में, नो डाउट। तो यही है कि मामला क्लियर हो, या तो पोस्टर गलत है, या आप बोलोगे पोस्टर जो है वो गलत है, या आप कल जो बोले हो वो बोले वो गलत है। मतलब दोनों चीज एक साथ नहीं हो सके, एक म्यान में दो तलवार, एक ही चीज में दो बात, दो तरफा बात नहीं हो सके। बिल्कुल, एक म्यान में दो तलवार नहीं हो सके। तो एक बड़ सुघर जानकारी दिस संगवारी हो, काबर कि जोन एक वायरल होवत रहिस हे, ओखर बारे में ताबिर हुसैन जी के कहना रहिस हे कि ये बात हमन ला खुल के बताना चाहिए। काबर ये ऐसे नहीं होना चाहिए, एक पक्ष में बोलथे कि मोर कर्ता धर्ता, मोर इंडस्ट्रीज में लाए वाला जोन है सतीश जैन ही है, लेकिन दूसरा पक्ष ये भी है कि बोलथे कि मैं ही हीरो हूँ, मैं ही सब कुछ हूँ, ऐसे करके। तो संगवारी हो, आप मन का सोचते हैं बारे में? वाकई में का लगथे आप मन ला कि अनुज शर्मा सतीश जैन ला बनाए हे कि सतीश जैन ह अनुज शर्मा ला गढ़े हे? बिल्कुल, आप सब्बो झन के कमेंट आना भी जरूरी है। तो अभी बर अतनेच, मिलथन नवा वीडियो के संग। तो हम दोनों झन ला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।